बानी गिरधानी भैया, जल्दी से केक मंगवाई, तनुजा लल्ला के लेके हफ्ते हुई। हम केक लेके आते। सब देख लीजिए। अरे बाप रे, कितना बढ़िया सजल बा। माजी, रउआ का देव देवर जी के? लल्ला जे मांगी है देव। हाँ, हम भगवान से ये जरूर मांगब कि लल्ला अपन अगला जन्मदिन अपना होश में मनावस। दीदी, रउआ भी तो देवर जी के कुछ न कुछ देवे खातिर सोचले बानी का? हाँ, पूछे के बात बा, आखिर हमर देवर जी के जन्मदिन बा। तो तनी बताई कि रउआ का देव? मंजली, जे चीज देवल जाला नु वो बतावल ना जाला। हमहू कुछ न कुछ सोचले बानी। तनी रुकी, हम लेके आवतानी। जा। बीकी बबुआ गइलन, बीकी बबुआ। बीकी बबुआ, अब हमार केक कटी है ना? केक कटिया। केक केक। अब हटा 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 लो, हटा लो। बीकी बबुआ आवत केक कटी है। बीकी बबुआ ये लच्चा पकड़ा। अब केक काटा, केक काटा। बीकी बबुआ हमारे। सबके खिलावा, सबके खिलावा। एक काटा। अब सब लोग केक खा, सब लोग केक खा। जौन काम दवा से ना होवेला, वो काम आशीर्वाद से हो जाला। बीकी बबुआ, अभी तोरा के सब लोग से आशीर्वाद लेने के चाहिए। अब हम तोरा के मिलावत है। ई रमा तोहार बहन रमा। और ई तोहार मझला भैया संचित। संचित भैया। और ई तोहार बड़का भैया बड़का ठकुराइन जी। ये रंजीत कहाँ पड़ा? हमरा मालूम नहीं थे। तब बहुरिया से पूछी। जी, वहाँ के पटना गइल बानी और अभी ले लौटल देखी। ठकुराइन जी। विक्रम बबुआ के अपना भौजाई लोग से मिलवा दी। जी अच्छा। लल्ला, अब हम मिलाई तोरा तुहार भौजी सबसे। ई बाड़ी तुहार बड़की भौजी। बड़की भौजी। हाँ, बड़की भौजी। चल लल्ला, आशीर्वाद ला भौजी के। ना ना लल्ला, बस खुश रहा। आ लल्ला, ई बाड़ी तुहार छोटकी भौजी। छोटकी भौजी। देवर जी खातिर हम अपना हाथा से खीर बनौनी है। मछली, खाली खीर से काम ना चली। हम तो देवर जी ला सोना के सिकड़ी बने रे बानी, उहो पूरा 5 तोला के। आव आव लल्ला, हम तारा के पहना दी। खीर। खाई देवर जी खीर। चल यहाँ बैठी। का ई टीका है, भगवान जी के आशीर्वाद।
आशीर्वाद। हाँ, टीका लगौला से भगवान जी खुश होखेलन और नीचे जो सारा कुछ भइल है ना वो रउए खातिर भइल है। भगवान की कृपा से रउआ से सब लोग बहुत मानेलन, बहुत प्यार करेलन। रउआ के प्यार करेला ना ना, हमरा के ना रउआ के प्यार करेला। ना, रउआ के प्यार करेला ना, हमरा के ना रउआ के प्यार करेला ना, रउआ के प्यार करेला। अच्छा ठीक बा, तो रउआ हमरे को बात मानब? हम तो माने नहीं। हाँ, तो ई बताई आज कौन दिन रहे? आज कौन दिन है? राउर जन्मदिन। जन्मदिन है। हाँ, रउआ केक कटनी हाँ, फिर बाबूजी के खेनी हाँ। बाबूजी की? हाँ, बाबूजी के। अब माँ जी रवा के टीका लगैली हा, अब मंझली भौजी रवा के खीर खियली हा। खीर खाया, अभी खीर खाया। अच्छा ठीक बा, हमरो वाला खीर मंगावता नी। बाकी पहले ई बताई रवा के खीर के खियला खा? बाबूजी ना बाबूजी, हाँ बाबूजी ना, बाबूजी ना, मंझली भौजी। परी, अब परी दोस्त। परी दोस्त रवा के खाना खियाईहन, ठीक बा? ठीक बा। रवा बैठी, हम अभी आवतनी। तनुजा दीदी बाड़ी? इहवा कोनो तनुजा और मधुबाला ना रहली। नहीं की समझ ला, रखा फोन। सुनी, हेलो हेलो सुनी। अरे अनुभव, अरे शंकर भैया, का हाल बा? कहीं फोन करे आ रहा का? दीदी से बात करे आ रही, बहुत जरूरी बा। का भाई? बाबूजी के आँख की बीमारी बहुत बढ़ गल बा, आँख खुलत नहीं के। दीदी के बतावे खातिर ठाकुर साहब के यहाँ फोन करे रही, पर उ नंबर पर एगो औरत कहली कि यहाँ कौनो तनुजा ना रहेली। अच्छा, देखिए का नंबर है? नंबर ये तो ठाकुर साहब के घर के नंबर है। पर वो औरत काहे के झूठ बोली? लेकिन हम तो तोहर दीदी के वही जे देख ले बनी। ए बार बेल के फसल तो बढ़िया भइल बारे। जी मालिक। जा 2 कप चाय बना के ला। संजीत यहाँ आवा। हाँ जी आवा बैठ। जी, हम ऐसे ही ठीक बानी। हम जाना तानी कि तेरा मन में का चल रहा बा, यही ना कि शंकर के हम जिम्मेदारी काहे दे देनी? बाबूजी रउआ सब जब जानबे करेला तब भी शंकर के जिम्मेदारी काहे देनी? बेटा, जौन तू समझत नहीं खा वो हम देख रहे बा। जी हम समझ ली ना। यही बात के तो हमरा अफसोस बा कि तू कुछ समझिए न पावेला। बेटा, घोड़ा के पीठ के जीन कब्बो हाथी पर ना बांधल जाला, चाहे से कि हाथी के सवारी राजा करेला। घोड़ा रेस में दौड़ेला जरूर, जीतियो जाला, बाकी ओकर जीत के जश्न घोड़ा के मालिक मनावे। तू आप रउआ जे ठीक समझ ली वही कहली। और वैसे भी जिंदगी भर हमरा के नकारा, निकम्मा और कामचोर समझत रहली। एक बार मौका दे के तो देखती। मौका कहाँ भागल जा रहा बा बेटा, जब समय आई तो वो देख लिहल जाए। वैसे अपना पत्नी के नामे जे पटना में तू जमीन खरीद ले बाड़ा, ओकरा बारे में का सोचला? वो तो राजदुलारी के बाबूजी जमीन ओकरा नामे कैले बड़न, ओकरा पर हमरा का हक बा बाबूजी? हरिनंदन बाबू के का औकात बा बेटा, हम अच्छी तरह जानते। वो अपना बेटी के का दे सकलन, का ना दे सकलन, ये हमरा से बढ़िया के जाने। कुछ करही के बाद तो हो जमीनवा पर कुछ करके दिखावा, समझ ला? जी बाबूजी, हम कोशिश करें। सब हमरे औलाद हवन,
बाकी सबहन के विचार में कितना फर्क बा। का हो थक गई हुआ का? देवर जी खातिर नाश्ता बनावे में खाना छूट गई। का तू अभी ले कुछ खैले नहीं खू? अभी मंगावा तनी तोहरे लगी खाना। ए चंपा, चंपा। जी भैया। अरे राय देनू। अरे का रहे दी? अभी ले तू कुछ खैले नहीं खू? हैं? तोरा अपन ख्याल नहीं के तो कम से कम एकर ख्याल तो रखा। चंपा जी, जा जाके भौजी लगी कुछ जल्दी से खाए के ले आ जा। अच्छा अभी ला। रउआ के इतना छोट छोट बाती पे परेशान ना होए की चाहिए। ये छोट छोट बात बा, ये छोट छोट बात बा का? अभी ले तू कुछ खैले नहीं खू? सुना, कल तोरा डॉक्टर लागे जाए के बाद याद रखिया। रउआ के जितना ध्यान बा उतना ई घर के लोगन के हमार ध्यान ना बा। का मतलब? देखी ना, बाबूजी और माई बाहरी लोगन पे कितना ध्यान दे रहल बानी और घर के लोगन पे ना। उ तनुजा खातिर कपड़ा लियावा त हई लावा त हऊ लावा। अरे वो तनुजा लगी नहीं, वो तो बीकी के ख्याल रखत बिया ना, यही खातिर ओकर आव भगत हुआ था, बुझाई? देखी जी, कहे के त ना चाही, कारण बदले में समय ना लगेला। ई तनुजा के मान ई घर में बेसिए बढ़ गईल बा। बाहरी लोगन के इतना माथा पे चढ़ावल ठीक नहीं किया। बात तो तू ठीके कहत बड़ो। बाबूजी आजकल बाहरी लोगन पर बहुत भरोसा करे लगल मरना। ये एगो छोट मोट समस्या के हल का कर दिलत शंकर बा, ओकरा के सुपरवाइजर बना दिलत। पता ना बाबूजी के दिमाग में का सोच चला था। ओकरा के जे सोचे के बाद से सोचे, हमनी के अब सोचे के पड़ी। का सोचे के पड़ी? माई बाबूजी की नजर में हमनी के ई साबित करे के पड़ी कि हमनी के का महत्व है। बात तो तू ठीके कहत बाड़ो, बस सही समय के इंतजार बा। भाऊजी ई ले खाना। हाँ दा, चला ला खा। कुछ ना ना बस ठीक बा, जा हम जाए। हाँ जा, ला खा ला। हमनी खातिर जे महत्व रखा था ना, ओकरा खातिर ई खाइल बहुत जरूरी बा, बुझाई? ला। ए जी सुना तानी? ए जी, का बात बा? कोनो परेशानी बा? दादा बने जा रहल बानी ठकुराइन, अपना औलाद की स्थिति से परेशान बनी। रंजीत के लेके परेशान बानी? रउआ कितना जल्दी हमार मन के बात समझ जाइले, बाकी ये हमार औलाद लोग काहे नहीं समझत। घर के सब लोग के मालूम बा कि काल बिकी बबुआ के जन्मदिन रहे, पर आजो रंजीत के पता नहीं थे। पटना गई रहला, राती लेट हो गईला के कारण ना आई। अभी देखनी है आइल है। का फायदा भी अहिला से? बिकी बबुआ के जन्मदिन में तो नानू रहलन, अब पटना जा चाहे इलाहाबाद। अब छोड़ी ना, मन दुखी कैला से का फायदा? मन दुखी होखे तो कोनो बात नहीं खे ठकुराई, यहाँ तो आत्मा दुखी बा। अपना औलाद लोग के भविष्य के बारे में सोच के हम परेशान बनी। न जाने का चाहत आ रही लोग जिंदगी से। रउआ चिंता मत करी, हम बात कर रहा हूँ। धीरे धीरे सब ठीक हो रहल बा। अब माता रानी चाहिए तो उनकरो मती अच्छा हो जाई। खाली माता रानी के चहला से ना हुई, इंसान के अपनों से प्रयास करे के पड़ेला। पता ना कोई अपना भविष्य के बारे में इतना बेफिक्र कैसे रह सकेला। अब छोड़ी ना उनकर बात, हम बतियाई नू। रउआ ये देखी कि घर के सब लोग कैसे ठीक हो रहल बा। कुछ बात ऊपर वाला के हाथ में भी छोड़े के चाहिए। ठीक कहता नहीं। केहू लाख करे चतुराई,
बाकी कर्म के लेखा मिटे न भाई। रंजीत। जी बाबूजी। काल तोहार भाई के जन्मदिन रहे, तोरा पता न रहे? जी। फिर तू कहाँ रहला? ये तोहार भाई के दूसर जन्म बा। बाबूजी कुछ जरूरी काम रहे से पटना चल गई नहीं, ज्यादा लेट हो गई से लौट ना पैनी। तोहार भाई जिंदगी और मौत के जो लड़ाई जीत के आयल बा, ओकरो से ज्यादा जरूरी काम। जी बाबूजी। वो रंजीत, तू का समझल? हमरा कुछ समझ में नहीं आवत। तू का करत तारा का ना करत तारा हमरा सब कुछ मालूम बा। तू आजकल अपना बिजनेस पर ध्यान नहीं खदे। वो तो संजीत बा कि थोड़ा बहुत बिजनेस संभाल रहल बा, बाकी तहार तू का कही चाहता रहा हमरा समझ में नहीं आवत। बस तोहार यह तो आदत बा कि जब हम कुछ बोलब तो तू खाली खड़ा होकर सुनबा, बाकी करबा वह जाता हर मन करी। अरे घर के सब लोग अपन अपन जिम्मेदारी निभा रहा है, बड़की बहुरिया भी अपना फर्ज निभा रहा है। एक तू बाड़ा जे, अरे जब कुछ नईखा कर सकत तो कब तक हम घर के काम में तो हाथ बटावा। का भइल जी? हम बाप बेटा के बीच बात हो रहा था, रहुआ तनी चुप रही। अरे खाली हम ही बोलब कि तू हो कुछ बोलबा। हम अंतर्यामी नहीं खी जो तोहार मन के सारा बात समझ जाए कि तू का कल चाहता रहा, का तोहार मन में बात। अरे जब कुछ बोल ही के नहीं खेते जा खड़ा का बड़ा जा। न जाने का इनकर मन में चल रहा है, का चाहतारन का कई चाहतारन हमरा कुछ समझ में नहीं आवत। अच्छा जाए दी, शांत हो जाए। वैसे भी राउत ब्लड प्रेशर आजकल बढ़ गई बा। ये सब बीमारी के जड़ी लोग बाड़न। अब हम ये लोग खातिर कुछो ना करब, अब जे करिए तो भगवान करिए। भगवान करे चाहे ना, हम तो जरूर कर। ई त एक ना एक दिन होखे के रहे। रउआ रात रात भर घर से जे गायब रहतनी, हम कब लिए झाप तोप करत रहब। बहुत बहुत धन्यवाद झाप तोप कैला के। झाप तोप करेले। अरे सारा घर वालन के मालूम हो गई कि जन्मदिन में हम ना रहनी। ली घर के बार बेटा इतना बार खुशी के मौका पर घर में ना रही तो केकरा ना शक होई। और एकरा में हमार का दोष बा? हम तोरा पर दोष लगौतो नहीं के। हम तो बस इतना कह रहल बानी कि आजकल तू घर ला फर्ज तर निभाते बाड़ू, तनी पत्नी के भी फर्ज निभाला। हम तो अपन फर्ज से पीछे नहीं हटत। बाकी एक बात जान जाई, ताली एक हाथ से ना बजेला। हमहू यह कहे के चाहतानी कि ताली एक के हाथ से ना बजेला। तू जे अपन फर्ज निभावे के चक्कर में हमारा खिलाफ सारा घर वालन के भड़का रहल बाड़ू। पर आय रे माई, हम भड़का रहल बानी। हम दिन रात एक करके ई सोचतानी कि केहू हमरा ऊपर केहू तरह के तोहमत ना लगाए। लेकिन रउआ राउर इज्जत बढ़ाए के खातिर हम का ना कइनी। रउआ हमरा के ई सोचतानी। हे भगवान, जब घर के पति के ही हाल बा तो और लोग के बारे में हम का कही। बहुत इज्जत बढ़ा रहल बाड़ू। अरे बाबूजी हमरा के टोक के पूछ रहल बाड़न। अब हम का बताई सुमित्रा, हमार घर में ना रहलता एगो बहाना बा। बाकी वो का कह रहल बाड़न ई बात हमरा समझ में नहीं आवत। इतना समझ में आवता तो ई समझ में नहीं आवत कि घर वालन के आंख में पट्टी नहीं के बांधल, सब कुछ दिख रहल बा। का दिख रहल बा? सब कुछ दिख रहल बा। और बाबूजी ठीक कहत रहल कि घर में रउआ के छोड़ के सब कोई कुछ ना कुछ करत रहा। देखा, घर में के का कर रहल बा हमरा ओसे कोनो मतलब नहीं थे, पर कमरा के बात अगर बाहर जा रहल बा त एमे तोहरा गलती बा। यहाँ तो दीवालों के कान बा और रउआ इतना कस के बोलब तो ई बात पूरा दुनिया के मालूम पड़ जाई। और रहल घर में बतावे के तो हमरा बतावे कोनो जरूरत नहीं है, सबके अपने आप पता चल गई। का कहे के चाहता रू? का समझ में आवे लागल बा? का समझ में नहीं आवत? आय हमरा से बाद में बियाह करके आई मंजली माई बन जातिया। और हाँ,
ही बानी। का ई बात दुनिया नहीं के जाना? तोरा बिहला के बाद छुटकी बहुरिया आईली आउ ई दुनिया छोड़ के चलियो गईली। तू हो चल जा। आय रे मान, ई देखो अभी हमरा के मरहु खातिर मनावता ने। हम जी जान लगा के ई घर में का ना करतानी, और रउआ हमरा के मुँह खातिर कहतानी। अभी घर में हम ना रह, हम चल जाई अपन नैहर। तोहर इहे आदत हमेशा नैहर जाए के सबसे खराब बा। जा। हाँ, रउआ तो चाहते बानी कि हम यहाँ से चल जाई और रउआ फ्री हो जाई। बाकी एक बात जान जाई, हम ऐसे जाए वाला नहीं की। हाँ मालूम बा। तू अपना बाप से बहुत पैसा लेके आयल रहेलू, ता हमरा ना मिलल रहे, बाबूजी के मिलल रहे। तो जा उनका से ले ला, जा। हे भगवान, पता ना हमार किस्मत में का लिखल बा। चिंता ना करी बेटा, सब ठीक हो जाए। हम अब ही डॉक्टर बागची से फोन करके पूछा तानी कि तत्काल आराम लग का करल जा सकेला। जी ए पलटन, तने जी मालिक। मोबाइल लेके आवा। जा बेटा, तू स्कूल जा। हम डॉक्टर बागची से बात करके दवाई लेके जा रहल बानी। का बात बा बेटा? जी मालिक। और कुछ कहे के बा? जी बाबूजी के मत कहम कि ना ना, हम ना कहम कि तू यहाँ आयल रहा। और कुछ कहे के बा? जी दीदी ये खबर कर दिया तो। ना ना बेटा, ओकरा के परेशान करे के जरूरत नहीं के बा। हम डॉक्टर साहब से बात करत नु बानी। जी ठीक बा, हम जाता नहीं। खुश रह। हेलो हेलो। हाँ जी तनुजा जी से बात करे के बाद। रउआ के बोला तानी? हम शंकर बोला तानी। तनुजा बेटी, तहार फोन के हा? केहू शंकर हो? शंकर? हेलो। हाँ हेलो। हाँ तनुजा जी, अल्लाह तनी अनुभव से बात कर लो। हेलो। हाँ दीदी। अनुभव, का बात बा? दीदी ये बाबूजी के का भइल बाबूजी के? हेलो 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 दीदी। कट गई। हेलो, कट गई। अच्छा फिर लगाओ तनी। बुझाता फोन कट गई। हेलो अनुभव। हाँ हेलो। हाँ अल्लाह बात करी। हेलो। हाँ दीदी, फोन कट हो गए रहे। हाँ, अब का कहत रहला बाबूजी के बारे में? उनकर आँख के दर्द बढ़ गए बा। आँख में से सुबह से पट्टी बांध के पड़ल बाड़ा। काहे? वो आँख में दवाई नहीं डालत? जब से तू गैल बाड़ू, बाबूजी अपना ऊपर ध्यान नहीं खते। अच्छा सुना, जाके महादेव चाचा से मिलला। हम उनका ये खबर करके आ गए। वो बाबूजी से भेंट करे चल गए। तू कब आयबू दीदी? हम आवे के कोशिश करता नहीं। अच्छा सुना, तू शंकर के साथ घरे चल जा। तू आयबू ना दीदी? हाँ हम आए। अब अच्छा हम फोन रखा था नहीं। बेटी का बात बा बेटी, काहे परेशान बाड़ू? जी हमरा घरे से फोन आयल रहला। का कोनो विशेष बात बा? हमरा बाबूजी के तबीयत बहुत खराब बा। का हो गई उनका के? जी उनका आँख की स्थिति बहुत खराब बा। अगर सही टाइम पर ऑपरेशन ना भइल तो वो आनर हो जाइहन। हमार घरे गइल बहुत जरूरी बा। का इतना बड़ बात अभी बतालू बेटी? जी अच्छा कोनो बात नहीं के, हम अभी ठाकुर साहब से बात करत आनी, वो जरूर कुछ करी। का सोचे लगलू बेटी? कुछ न काका। परेशान मत होकर, भगवान सही आदमी के हर तरह से परीक्षा लेवल। पर काका भगवान के इतना भी परीक्षा ना लेवे के चाहिए कि परीक्षा दे प्रार्थना करे लायक ही ना रही। ऐसा ना होला बेटी, कभी कभी भगवान के घर देर बा, अंधेर नहीं के। पर अब कुछ ज्यादा देर हो रहा बा काका। धीरज रखा बेटी, सब ठीक हो जाए। मलकिनी गेलवाड़ी मलिकार से बात करे, मलिकार जरूर कुछ करिए।
पर काका आप कुछ मत कहा बेटी, कभी कभी कोनो बात मन में दबा के रखे के चाहिए। तू बबुआ लगे जा। जी। ए जी सुना तानी का वो तनुजा के घर से फोन आइल रहल है। ओकर बाबूजी के तबीयत ठीक नहीं है। मास्टर साहब के का हो गए? वो कहत रहली है कि उनकर आँख के ऑपरेशन भइल बहुत जरूरी बा, ना तो वो आंधर हो सकेलन। अरे तो ये बात पहले काहे न बतैली? हम पहिलका बेर ओकरा आँख में आंसू देखनी है, हमरा ये सब अच्छा ना लागल है। अरे ऐसा अच्छी लड़की के आंख में आंसू केकरा अच्छा लगे? आई चली हम ओकरा से बतियावत हनी। का बात है तनुजा? जी का भइल तोहार बाबूजी के? जी उनका आँख में पहले ही से तकलीफ रहा। डॉक्टर ऑपरेशन ला कहले बा पर का? जी पैसा पूरा ना भेला के कारण ऑपरेशन ना हो पाई। अब तो तकलीफ भी बढ़ गई बा। जल्दी अब ऑपरेशन ना भेल तब। अरे तो तोहरा पहले बतावे के चाहत रहे ना अपना बाबूजी के बीमारी के बारे में। तो चिंता मत करा, हम उनका आँख के ऑपरेशन करवा दे। आँख के डॉक्टर बागची हमार परिचित हवन। डॉक्टर बागची उहे तो इलाज कर रहल बारन। अच्छा तो हम अभी बात कर लेतानी, तोहरा चिंता करे के कोनो जरूरत नहीं है। बहुत जल्दी ऑपरेशन हो जाए। जी पर उतना खर्चा। हम तोहार खुददारी पर एहसान के बोझ नहीं डाले के चाहत। हमरा तो तोरा पैसा देवी के बा, हर महीना थोड़ा थोड़ा कम दे दे तो सद जाए। जी हम कुछ और भी कहे के चाहता नहीं। हाँ हाँ बोला बेटी, का कहे के चाहता रू? हम अपना बाबूजी से मिल के आवे के चाहता नहीं। हाँ हाँ जरूर जा, जा जाके मिल ला। विक्रम बबुआ के तोहरा बिना संभालल बड़ा मुश्किल बा, यही से जल्दी आ जाइए। हाँ? सवेरे जितना जल्दी हो सके निकल जाइए, ताकि सांझ के जल्दी लौट के आ सका। हम ड्राइवर से कह के गाड़ी भेजवा दें। हाँ हम डॉक्टर से भी बतिया लें। ठीक बा? जी खुश ना खुश ना। चलिए ठाकुर। कितना आस बा ठाकुर साहब और ठाकुराइन के इनका पर, और हमरा ऊपर कितना बड़ जिम्मेदारी बा। हम कितना दिन से कहा था, ए मास्टर जी अपना पर ध्यान दी, परहेज करी, दवाई समय पर ली, पर रउआ तो हमारी बात सुने का तैयार नहीं थी। अरे का बात मानी, आजकल कोनो बातों माने खातिर पैसा होखे के चाहिए। अरे तो पैसा के इंतजाम होता ना, और का, पर रउआ तो अपने आप के एकदम ढील दे देले पानी। और कितना एहसान ली रहा हूँ। देखिए मास्टर जी, ऐसा बात के हमारा दिल न दुखाई। यार अब आँख बुझाता की तरह से फाट गई। हे भगवान, अब हम क्या करें? हमने कुछ समझ में नहीं के आवत। अगर इनकरा के कुछ हो जाए तब। अरे चुप करा, तारा तारा रोला से कुछ ना हुई। जोन होखे वाला बात दोन होखे में करी। अरे तो इनकरा ऊपर काय खिसियाता नहीं, अपना गलती समझ में नहीं के आवत। देखो तनीनू, हम जब इनकरा के बोले के चाहिए, ये हमरा के हमेशा चुप करा देवेला। अरे चुप ना कराई तो का कराई? अब जब जो तू कहबू हम करिए न सकब तो चुप ना कराई तो का कराई? अच्छा अच्छा चुप रहे लोग, हम अभी डॉक्टर बागची से बात करता नहीं, देखा था नहीं का हो सकता। मगर बिना पैसा के कुछ ना होला महादेव भैया। अरे तू चुप करा, हम कहनी ना, हम देखा था नहीं का हो सकता। अरे जे करे बत जल्दी करा महादेव भैया, ना तो भैया के कुछ हो गए ना तो तीन तीन को बेटे के संभाली? इतना बड़ा परिवार के देखी? तू चुप रहा, हम कहनी ना, हम डॉक्टर बागची से बतियाता नहीं। अरे अब जे कुछ होके कोई काले हुई। चाचा जी
तले हम एगो आई ड्रॉप लिख देतानी, एकरा के मंगा ली, एकरा से कुछ राहत हो जाए। यहाँ तो सब डॉक्टरे बनाता, आ कोनो ऐसा वैसन दवाई लिख के ना दे दिया कि जौन बीमारी ना होके के वो बीमारी हो जाए। अरे तू चिंता मत करा, हम एकरा बारे में डॉक्टर से पूछ लेंगे। ए मास्टर जी, हम आवत हैं। अस्पताले में करेली झाड़ू पोछा के काम, अब बनेली डॉक्टर। जौन मन में आए तौन करा, हम तो यहाँ से चाहत हई। बबुनी के बात के बुरा मत मानी है बेटी। अरे ना चाची, हमरा उनका कोनो बात के बुरा ना लगल। वो यही चाहता रहे कि चाचा जी बस जल्दी से ठीक हो जास। हाँ, बस कहे के तरीका अलग बा। बेटी, ओकर ई तरीका हमने बचपने से देख रहल बनी। अरे अब तो आदत हो गइल बा। जे मुंह पर बोल लेवे लो चाचा जी, वो दिल का बड़ा साफ होला। बेटी, जब से आंख में प्रॉब्लम भइल बा, तब से जिंदगी सिमट के रह गइल बा। एक कमरा में लेट लेट के तंग आ गइल बनी हम। रवा का करे के चाहता नहीं, बोली, कहीं तो हम अखबार पढ़ के सुनाई। बेटी, सबसे पहले तो हमरा वो कमरा में लिया के चला। कम से कम चहल पहल सुन के वो कमरा में जिंदा रहला के एहसास तो होई। देखा तारुनु सुमन, ये हमेशा यही सब बात बोल बोल के हमनी के दिल दुखावत रहलन। चली वो कमरा में चली। पिया बिना जिया जाए ना, पिया बिना जिया जाए ना। अच्छा, का बात बा मंजली? आज बड़ा सजल सवरल जाता, वो इतना रात में? कुछ ना दीदी, बस ऐसे मन कह देहलस। तो आज इतना मत सजा, ना तो केहू के नजर लग जाए। अपना के नजर थोड़ी लागेला दीदी। कोनो भरोसा नहीं खे इंसान के। लावा तरा काजल की टीका कर देते। वैसे देवर जी कहाँ बारन? लौकत नहीं खान? वो आज बाजारे गइल बाड़न, हमरा खातिर कुछ लावे। उनको नजर से तनी बच के रहिया मंजली, काहे से कि उनकर आँख गोल मोल बा और उनकर नजर भी बहुत तेज लागेला। एक करिया टीका लगा देनी ना दीदी, अब केकरो के भी नजर ना लगी। आवा बैठा, एगो बात सुन लू। हाँ का वो नया नौकरानी अपन घरे जाते रही काल है। साचा दीदी? हाँ, बाकी इतना खुश होके की जरूरत नहीं थे, काहे से कि वो एक के दिन खातिर जाते रही, वो अपन बाबूजी के देखे। उनकर बाबूजी के तबीयत खराब हो गई बा। दीदी, ई एक दिन के गइल बड़ नहीं के सकल का? हमार बस चले नू तो वो ई घर में कब्बो लौट के ना आए, उहे अच्छा रही। काहे कि जब से वो ई घर में आयल बिया ना, तब से माई बाबूजी के नजर में तो हमने के वैल्यूए कम हो गई बा। पर वैल्यू कैसे कम हो गई दीदी? कबो नू तू एकदम बेवकूफ जैसन बात करे लो मंजली। अरे तारा सोचे के चाहिए कि ये घर में सबसे ज्यादा खुशी के देवता? अरे तू। ये घर में वंश के चिराग देके और दूसर खुशी के देवता? हाँ, वो लंगड़ी के बियाह करा के। बाकी सब वैल्यू नौकरानी के देवल जाता। ठीक कहा तानी दीदी। हम कबो गलत ना कहिला मंजली। कितना अच्छा होइत ना जे वो यहाँ से जाई और वापस ना आई, हमार तो मन के मुराद पूरा हो जाई। पता ना वो दिन कब आई दीदी। आई मंजली, जरूर आई। देखिए, जब तक वो घर में बिया ना, तब तक हम शांत बैठे वाले नहीं खी। रहुआ का करब दीदी? कुछ ऐसन करब जे बिन बतावे कल जाला। हाँ, वाह मंजली वाह, तोहार दिमाग तो खूब चले लागल। रहुआ जे कह रहल बानी दीदी, सही कह रहल बानी। हम कबो गलत ना कहिला मंजली। वैसे एगो बात कही, आज साचो तो बहुत सुंदर लागत तारू। देखी हा, देवर जी से तनी बच के रही हा। अच्छा, अब हम चला तानी। समझ में नहीं आवत कि
कौन नक्षत्र में दोनों ही घर में आ गए। डाइन बिया डाइन। केकरा डाइन कहा तारा महाराज जी? उहे दोनों महारानी के और केकरा घर से निकलवाइबा का? अरे काका हम सब जानता है ऊ दोनों को और कोई दूसरा काम नहीं किया, बस दूसरा के सरापे के काम बा। ये मालूम है ना कि गिद्ध के सरापला से गाय न मरेला। ये तनुजा जी अरे नाम ले लिया आगे। आइए हमरा बारे में का बात हो रहल बा महाराज जी? काका कुछ कही। अरे ना कुछ, कल तू जा रहल बड़ा? जी काका, हमर बाबूजी के ऑपरेशन हो रहल बा ना, उनका से मिले खातिर जा रहल बानी। अच्छा अच्छा, जरूर जाएगा। अब काका रुआ से एगो जरूरी काम बा। हाँ कहा ना। रुआ विक्रम बाबू के दिन भर संभाल ले, हम सांझ ले लौट आए। हाँ हाँ कहे ना। तनुजा तू एजा बाड़ू? रुआ कभी नहीं, बस अभी तू भैया के चिंता छोड़ा, अपन बाबूजी से जाके मिल ला और एक दिन के बाद बा हमनी सब मिल के भैया के संभाल लेम। और वैसे भी हमार छोटका भैया अब तो बहुत समझदार हो गइल बाड़न। जी महाराज जी, विक्रम बाबू के खाना तैयार हो गइल बा? तुरंत करत नहीं। रउआ जाए, हम लेके आवत। अच्छा कितना अच्छा लड़की बियानु तनुजा। हाँ से तो बिया। भगवान करे उनकर बाबूजी जल्दी से ठीक हो जास। ये दुनिया में सब केहू के आपन आपन दुख बा। ठीक कहा तानी महाराज जी, ये दुनिया में सुखी लोग बहुत कम बा और दुखी लोग बहुत ज्यादा। और कुछ लोग ऐसनो बा जो दूसर के सुख से दुखी हो जाला। केकर बात करा तानी रउआ? आपन घर में ऐसन के बा? ई ऐसे ही बकबकात रहेला, बहरा से सुन के आवेला, हमरा सुनावत रहेला, हमार कानों पक जाला और खानो जल जाला। पर कक्का रउआ बात के बड़ा निमन तरीका से घुमा देवे नी। घुमावत नहीं खे बबी, बहुत कुछ देख के और सुन के चुप रहे में ही घर के भलाई बा। हमर सब बात याद भी रखी। याद रखा शाम तक चलाम ना। तनुजा बेटी, जे दवाई खत्म हो गई है वो मंगवा देनी है। अच्छा काका, चलिए बहुत दुलार हो गए, मैं काका से बतियाई ना। चलिए उठी, उठ जाए ना। ई रख ला, और कुछ चाहिए का? ना काका, बाकी सब दवाई बा। काका हम कल सवेरे ही जा रहल बनी, हम सब दवाई रख देले बनी, रहुआ तनी टाइम पर दवाई खिया। तू चिंता जिन करा, एके दिन के बात बा, हम सब संभाल ले। वैसे हम चंपा से भी कह देले बनी। अरे बबुआ के संभाले खातिर ई घर में सब तैयार हो जाए, बस दोनों बहुरिया से डर रहेला। अरे ना काका, उ लोग भी इनका के बहुत प्यार करेली, बस इनका गुस्सा से डराली। रहुआ देखनी ना ओ दिन जन्मदिन पर कितना मान दुलार होत रहे। अरे ये सब मानदान हम बहुत दिन से देख रहल बानी, हम सभे के बहुत अच्छा से जानेंगे। रवो एकदम जिद्दी आदमी पानी। अरे यह ड्रॉप डालना सही पहले से आराम बा। ई लड़की के बतावल दवाई एकदम कारगर बा, डॉक्टर यह ड्रॉप बतौलन हा। इनकर यही जिद तो आज ही दशा बनैले बा। दशा रहुआ लोग कम ना कहनी हमने भाई की। ए मास्टर जी, रउआ अगर हमार बात ना मानब तो राव लड़की के खबर करके बुलावे के पड़ी। ना ना, ओकरा के मत बुलाई, ओकरा के मत परेशान करी। अरे वो लोग दवाई डाले के चाहते नहीं तो डाली, बाकी एक बात सुन ली, ये दवाई वही से कुछ नहीं के होके वाला, एक दिन ही अखवा के जाही के बाद। अरे काहे बेकार में बकबकाता नहीं? अरे आजे भर न तकलीफ बा, कल तो डॉक्टर के पास जाए के बा। उठी बुआ जी, दवा डाल दी। डाला दवाई। चाचा जी आँख खोली, दवा डाल दी। लागत है बबुआ आ गई। हाँ बबुआ भाई, हम देखा था नहीं। ना कुछ हमारे संगतिया हमारा संगे बा। हम जानत नहीं।
कि आजो वही कौनो बदमाशी में फंसल हुई। केकरा से मारपीट के कहले है रे? अरे बोल ना। देखिए देखिए, हम एजा मास्टर जी से मिले आयल बानी। देखा बउआ, जायदा छोड़ दा। ई मुझौसा के तो अक्ल नहीं थे, लेकिन तू तो समझदार बड़ा ना। जायदा करके माफ कह दा। ऐसे भी घर में बड़े परेशान बड़े लोग। जायदा बुआ, शंकर भैया बाबूजी से मिले आयल बड़न, उनका देखे आयल बड़न। ओ जी आया आय बउआ। मास्टर जी प्रणाम। के हो भाई? हम शंकर। अरे शंकर बेटा, तोरो खबर लग गई हो। जी हम तनुजा जी के भी फोन से खबर कर देले बानी। तनुजा के? पर तनुजा के क्या खबर कैला? मास्टर जी हम ठाकुर साहब के भी जानता नहीं। रुआ ठीक गई नहीं है बबुआ। अरे ओकरा परेशान करे के का जरूरत बा भाई? अच्छा भइल जो ओकरा के खबर हो गई। अब वो आई तो राउर खबर ली। रउआ परेशान मत हो, नौकरी कोनो भागल लेके जा। राउर इलाज ज्यादा जरूरी बा। कल सवेरे डॉक्टर लगे जाके बा। रउआ के समझावल ओकरे बस के बा। अच्छा मास्टर जी, हम चलत आनी, कल सुबह फिर आए। ठीक बा, जाई। अच्छा भौजी, चलत आनी। चिंता मत करा बेटी, सब ठीक हो जाए। डॉक्टर बागची से हमार बात भी हो गई बा। तो हर बाबूजी के आंख के ऑपरेशन काले हो जाए। जी तो हम चलत नहीं। एक मिनट रुका रुका, एक काम करा, थोड़ा सा पैसा रख ला खर्चा पानी खातिर। जी पर रख ला बेटी, पैसा हाथ में रहेला तो बहुत हिम्मत बनेला। जी अब बाबूजी से कही है कि उनका आंख के ऑपरेशन बहुत बढ़िया से हो जाए, बिल्कुल चिंता ना करस। ठीक बा गिरधारी? जी मलिका। एक काम करा, तू ड्राइवर लेके इनका साथे घरे चल जा और सांझ के इनका के साथे ले ले आई है। जी जी गिरधारी काका के रहे दिया हो, उनकर यहाँ रहल बहुत जरूरी बा। विक्रम बाबू के संभाले वाला भी कोई चाहिए ना, वो खाली इनकरे बात मानेलन। अरे बाकी बेटी तू अकेले जेबू कैसे? हम ड्राइवर संगे चल जाइब। अच्छा जी खुश रह, प्रणाम। खुश रह। खुश रह बेटी, जल्दी आई। का देखा तानी दीदी? बलाय के जात देखा तानी। देख के का करबू, वापस तो आइबे नु करी। देखा तानी कि ड्राइवर और गाड़ी दोनों साथ ही जाता। अच्छा दीदी, अगर ओकरे बाबूजी के ऑपरेशन हो जाए तब वो तू वापस आ जाए ना। बकलोल लेखा बात मत करो। अरे आंखी के ऑपरेशन में क्यों मरे लगा? बकी दीदी, लड़कियों के तो वापस आयल जरूरी बा। अगर वो वापस ना आयल तो देवर जी की देखभाल के करी? भेज दिया ही पागल खाना। अरे समय के चक्कर आदमी से का ना करा लेवेला। अब मान ला वो पगला पागल खाना ना गई और तहरा से कोनो दिन उजरा गई और तहरा एने ओने चोट लाग जाई तो तू का करबू? का? हाँ तनी सोच, ई वंश के चिराग देवे में कहीं तहर जान ना चल जाए। दीदी ई रउआ का कहतानी? बुरा मत मनी है मंजली, हम तो तेरा पहले ही आगाह करतनी ए घर में आए वाला खतरा से। अरे तू देवर जी से कहा ना कि वो बाबूजी से बात करस। धन्यवाद दीदी, पर हमरा के मालूम बा कि आवे वाला खतरा से कैसे निपटल जाला। मंजली अभी तेरा कुछो नहीं खे पता कि तेरा ऊपर का खतरा आए वाला बा। हेलो हेलो डॉक्टर बागची? जी हम डॉक्टर बागची बोलत हई। हाँ हम ठाकुर सूर्य प्रताप सिंह बोलत हई। ठाकुर साहब प्रणाम। जी प्रणाम प्रणाम। बोलल जाओ, का सेवा करी? अरे डॉक्टर साहब वो मास्टर जी के बारे में कहले रही, जितना जल्दी हो सके उनका ऑपरेशन करवा दी। रउआ निश्चिंत रही, कल ऑपरेशन हो जाए। जी अच्छा प्रणाम। अच्छा प्रणाम। का बात भइल? कहलन कि काले ऑपरेशन हो जाए। हे भगवान,
ओकरा बाबूजी के तबीयत ठीक हो जाए। आए आए महाराज जी। मालिक है देखी रहुआ खातिर का बना के लवनी का बना के लवनी है? गाजर के हलवा। ये ऐसा चीज बा जे रहुआ आ छोटका बबुआ दोनों को अच्छा लागेला। आ यही गाजर के हलवा खातिर ये दोनों बाप बेटा लड़बो करेला। गाजर के हलवा खातिर महाराज जी। जी मालिक। बिकी बबुआ के हलवा पहुंचा देनी है? हाँ मालिक, चंपा लेके गई है। लाई हम लोग के दे दी। अरे ऐसे ना पहनल जाला बबुआ। ऐसे पहनल जाला। हाँ ऐसे तो उल्टा ना हो जाए। ऐसे उल्टा हो जाए। हाँ ऐसे उल्टा हो जाए। कर एकरा ऐसे करके। हाँ अब पहना। अब पहना। अब देखा। अब हम तैयार हो गए। हाँ हाँ। अब घूमे चले जाए। घूमे ना घूमे ना, पहले दवाई खा के बाद। ना पहले घूमे चले जाए। हाँ पहले दवाई खा के बाद। ना पहले घूमे चले जाए। ना दवाई ना, खा के पहले घूमे चले जाए। खड़ा बड़ी दोस्त के बात मानवा, हमार बात ना मानवा। ना गिरी अंकल के बात ना मानवा। ना मान ना। तो ठीक बा, हम बड़ी दोस्त के कह दे। गिरी अंकल परी दोस्त कहाँ बा? वो बहुत दूर गई बारी काम से। हम बहुत दूर जाम काम से। अच्छा हम मना ना करें, चलो घूम। हाँ। अरे भैया सकते के कहाँ जाता रन? घूमे। घूमे? हाँ। और हम राहुल बने जो गाजर का हलवा बनावते के खाए? हम का हम। हाँ अच्छा ठीक बा तो देखा देखा हमनी घूम के आवतानी तब हलवा खाई जाए। चला अजी सुनतानी का आजकल माई बाबूजी उ नर्सवा पे ज्यादा मेहरबान बा लोग। काहे का भगई? नर्सवा के बाबूजी के आँखी के ऑपरेशन बाबूजी करावतानी। अगर देवर जी के इलाज करावे के बाद तक कराई, लेकिन सारा धन एगे बेटा पे लुटा दे हैं तो बाकी दूगो बेटा के का होई? पूरा परिवार के का होई? तोहरा पर लगा था ना कि भौजी के आत्मा चढ़ गई बा। तनी धीरे बोला, अना तो कहीं सुन ली ना तो मुश्किल हो जाए। रउआ इतना डराए के काहे रहेनी? अब राउ राजी ई घर के चिराग दे वाले बाड़ी, और केहू सुन ले ना तो कुछो ना करी। अरे हमर कम अकल राज दुलारी, कोनो और के बात होइत ना तो कोनो बात नहीं के, लेकिन बाबूजी बिक्की के मामला में ना कुछो नहीं कन सुन सकत। पर हम गलत कहाँ कहता नहीं? बाबूजी ऐसे ही दोनों हाथे धन लुटा दी है तो हम लोग के का होई? ये तोहार बोली नहीं खे, ये तो भौजी के बोली है। काहे? हमरा लगे अकिल नहीं खे बाका। तो वही अकिल से काम ला। तू ये घर के चिराग दे तड़ू, और जब ये घर के तू चिराग देबू तब वैल्यू तोहर अपने आप बढ़ जाई। और जब तोहर वैल्यू बढ़ी तो केकरा दिक्कत होखी? दीदी के। इहे से वो तोरा पाठ पढ़ावा ताड़ी, ताकि ना तू माई और बाबूजी के नजर से गिर जा। दीदी तो बड़ी दूर के देखता दी। तो अब तोरा बुझाई। लेकिन वो नर्सवा पे जे रुपया खर्च हो रहा बा से वो नर्सवा पे खर्च नहीं के होता, वो बिक्की पे खर्च होता। और जे दिन बिक्की ठीक हो गए ना वो दिन तो उनकर छुट्टी बुझाई तोरा। तो हम जाता नहीं, हमरा काम बा, तू अपन ख्याल रखिए, ठीक बा? केहू कुछ भी कहे, लेकिन इन नर्सवा तो सबके आँख के तारा बनल बा। पर हम एकरा सबके आँख के काटा ना बना देनी तो हमार नाम राजी ना। हे भगवान, अभी हे कुछ सोने खातिर नहीं घर में हम बैठल बानी। जय भगवान। का भइल बबनी? काहे इतना रुआ चिल्लाता नहीं? आखिर भइल का? भइल का? अभी घर में रहे खातिर राउर बेटी सबसे मार खाए के पड़ी।
अनुजा तू बतावा का कहले हा? हम कहाँ कुछ कहनी है। अयो दादा अभी हमरा के छुट्टुनियो बनावता। अरे मैं कुछ ना भइला, बुआ बड़की दीदी का बोलत रहली, मंडी दीदी ओकर जवाब देलक। हे भगवान हमरा समझ में नहीं के आवत आखिर बात का भइल। माई अरे हमर बुच्ची आ गइल। आ गइल। बाबूजी कहाँ बड़न? बाबूजी अपना कमरा में बड़न सुतल। चला चल। कमाए का लगली यो भुला गईली। कोई बाड़ खड़ल बा, प्रणाम तो करे के चाहिए। ला तू अपना बाबूजी से मिल, हम चाय बना के आवत। तनुजा बेटी, बाबूजी बेटी तू आ गई बेटी। आ गई नहीं, बाकी हमरो से बात ना करब। ऐसे काहे कहत करू बेटी? और न तो का कही, हम गई नहीं ना कि रू अपनी हाल बना लेनी। अरे ये बीमारी इतना जल्दी उपट गई कि बात मत बनाई बाबूजी, हम सब जानत नहीं। रुआ इस सब लापरवाही के कारण भइल बा। रुआ इसे कैसे कर सकत नहीं बाबूजी? पर हम का कहनी बेटी? का कहनी? रुआ सब समय पर दवाई ना डालला से ई सब भइल बा। रुआ एको बार सोचनी हा कि अगर रुआ कुछ हो जाई तो हमनी सबके का होई? हमर सब मेहनत बेकार हो जाई। अरे छोड़ा नहीं सब बात बेटी, पहले तू ही बतावा कि वहाँ सब तहार काम से खुश बा कि ना? हाँ सब लोग खुश बाड़न। ठाकुर साहब तो बहुत अच्छा आदमी बाड़न। वो डॉक्टर बागची से रवा खातिर बात के लिए बाड़न। राउर ऑपरेशन 1-2 दिन में हो जाए बाबूजी। हाँ सब ठीक हो जाए। सब खर्चा ठाकुर साहब दे रहा बाड़न। पर बेटी रवा चिंता मत करी बाबूजी। ठाकुर साहब हमरा के एडवांस दे के कहे लगलन कि बेटी हम तोरा खुददारी पर अपन एहसान के बोझ नहीं डाले के चाहत, ऐसे ही एडवांस समझ के हमरा के पूरा खर्चा उठावे दा। बाद में काम करके हमरा वो खर्चा के पैसा सधावे के पड़ी। ठाकुर साहब बहुत अच्छा इंसान बाड़ा, पर रउआ अपन ध्यान देवे के पड़ी बाबूजी। हम कितना देर रउआ पीछे पड़ल रहे। अभी पूरा परिवार के जिम्मेदारी रउए तो उठावे के बाना। रउआ इसे बैठ जाए तो हम अकेले कितना कुछ कर पाए बाबूजी। हमरा रात बहुत जरूरत बा बाबूजी, अभी बहुत जरूरत बा। हमरा के माफ कर दो बेटी, हमरा के माफ कर दो। अब अभी गलती ना हुई हमरा से। दरअसल हम जिंदगी के परेशानी से लड़त लड़त हार गई रानी बेटी। पर आज तू अपना फेन से खड़ा कर दे लू। हम फेन से ही लड़ाई लड़ा, हम फेन से ही लड़ाई लड़ा बेटी, हम फेन से ही लड़ाई लड़ा। रउआ अभिले रंजीत के बारे में सोच रहल बानी? खाली रंजीते के बारे में ना, पूरा घर परिवार के बारे में सोच रहल बानी। ध्यान से सोचला पर समझ में नहीं खे आवत कि का करी। इतना बड़ा कारोबार, इतना बड़ा व्यवसाय, बाकी संभाले वाला केहू नहीं खे। हाँ रंजीत ही सब संभाल सकेलन और संभाल लो बाड़न। बाकी पता ना आजकल उनकर मन में का चल रहा बा। यही तो हमरो समझ में नहीं खे आवत। जब कुछो हमहू पूछे नहीं तो कुछो बोलबे ना करेला। जब केहू जवाब ना देबे त समझ ली कि वो कोनो बहुत बड़ा गलती करे जा रहा बा। अरे यही बात से तो हम परेशान बानी कि कहीं वो कोनो गलत काम तो नहीं के करत। हम 1-2 दिन में शांति से ओकरा से बात करम। करी, जरूर करी। हो सकेला कि जौन बात वो अपना बाप से ना कह पावत हो वो महतारी से कहे। हाँ बाकी हमरा मन में एगो बात बा। कहीं रउआ संजीत के बारे में काहे नहीं खी सोचत? वो तो अब रउआ संगे हाथों बटा रहल बा। ओकर पुराना गलती सब भुला के कुछ नया करे के दी ही ना।
हम उनकर बनावल फाइल देखनी है। जब बिजनेस में जरूरत से ज्यादा फायदा दिखावे की कोशिश कल जाओ तो समझ ली कि वहां घाटा निश्चित बा। फिर भी उनका के तम कुछ कुछ काम में लगौते बानी। जब हमारा विश्वास हो जाए कि वो काम करे लायक हो जाइए तो जरूर करल जाए। हमरा विश्वास बा वो अच्छा करी। ये एक महतारी के विश्वास बोल रही बा। जब एक बिजनेसमैन के विश्वास हो जाए तो जरूर कुछ करिए। अभी हमरा सभी कारोबार संभाले के बा। पिछला कुछ समय से सब कुछ डिस्टर्ब चल रहा बा। कहीं कुछ गड़बड़ हो गई। अब विकी बबुआ के अचानक होश आ गई, पूछलन कि बाबूजी का कहनी, तो हम का जवाब दे? हाँ? लल्ला ठीक हो जाई हन्नो। हाँ ठीक हो जाएगा तो चाहिए। हमरा पूरा विश्वास बा कि जल्दी ठीको हो जाइए। तनुजा भी उनकर बहुत ख्याल रख रहे बाड़ी और वो तनुजा के बात माने लगलन। और डॉक्टरों तो कहले बा कि ऐसा मरीज अचानक कबहू ठीक हो सके। अरे देखी ना, बातें बात में हम एगो जरूरी बात तो बिसरिए गई नहीं। का? रउआ रमा के बियाह खातिर बात करे कब जाएं? जैसे फुर्सत मिली हम चल जाए। अभी तनी कारोबार के सब झमेला सलटा ली, फिर समय निकाल के चल जाए। फुर्सत मिली ना निकाले के पड़ी। अच्छा ठीक बा, फुर्सत निकाल के चल जाए। अब खुश? हाँ। अरे महादेव चाचा, प्रणाम चाचा। खुश रहा। आ गेलू बेटी। जी आई ना। बहुत अच्छा कहलू। कहे कि मास्टर जी के समझावल तोहरे बस के बा। अब शिकायत करे लगनी नु बेटी से। अरे हम शिकायत नहीं खे करत, सच्चाई बतियावतानी। रउआ के समझ में एकरे बात आवेला। अच्छा बात सुनी, हम डॉक्टर बागची के फोन कैले रहनी। वो कहत रहलन कल सांझ तक ऑपरेशन हो सकता। ऑपरेशन का सारा खर्चा ठाकुर साहब उठावत बड़न। सब राउर बेटी के चमत्कार बा। यही से तो हम एकर सब बात मानी ले। हाँ हाँ वो तो लौकता। हम देख रहल बानी एकरा आइले के बाद राउर आँख भी पहले से कुछ ठीक हो गइल बा। बात तो सही बात। पहले से अब नीमन लागता। बुझाता कि बिना ऑपरेशन के ठीक हो जाए। अच्छा बात बनावे लगनी, चुपचाप ऑपरेशन करवाई। काहे कि कोनो भी मरीज के पूरी तरह से ठीक होकर बहुत जरूरी होला। चाचा जी रउआ अब इनका की बात समझाई। अरे हम का समझाई, हमार बात मान ले रहता ना तो अब तक कब के ऑपरेशन हो गए रहे। अच्छा छोड़ी ये सब। ए तनु बेटी जी। अरे चाचा जी के चाय नाश्ता ना करेबू? अरे हम तो भुलाइए गए नहीं, हम अभी लेके आओ तनी। अरे सुमन तू कब एलो? बस सवेरे आई नहीं। तनु बेटी तहर सहेली बड़ी सेवा के ले बिया। हाँ एकरे बतायल दवाई तोरे बाबूजी के असरो कैले बा। तब आखिर सहेली के करिया। एक दिन का भइल कि हम और ठकुराइन बात करत रही। आई अपने से नहा के आ गइलन आ कुर्ता उल्टा पहन लेलन। आ कुर्ता का बटन जनवा पीछे लगा लेलन। आ कहत रहन कि माई हम अपने से तैयार हो गइनी। बस करा दीदी, हमरा से नहीं के हंसल जा। पर उनका के संभालल बड़ा मुश्किल होत होई ना तोरला? ना ना, वो हमरा के परी दोस्त कहलन। हमर हर बात मानेलन। शुरू में तनी उनका के संभाल मुश्किल भर रहे, बाकी अब तो हमरा बिना उनका के संभाल ले मुश्किल हो जाला। परी दोस्त। हम ड्राइवर साहब के खाना खिला देनी, अब तो उनका के भेज काहे नहीं खुदेत? माई तू यहाँ आवा, बैठा हमरा लगे। माई हमरा साझा ही के लौट जाए के पड़ी। पर माई वहाँ विक्रम बाबू के हमरा बिना संभाल बहुत मुश्किल हो जाला। और ठाकुर साहब उनके खातिर ते सब कर रहल बा ना। पर तनुजा कल ऑपरेशन की डेट रखा था और तू? माई सुमन बिया ना, कब दवाई कौन देवे के बा वो हमरा से बेसी ऊ जाने ले। और वैसे भी हमर वहाँ रहल बहुत जरूरी बा। हम उनका से वादा कैले बनी। हाय ला, अब बाप के संभाले से बेसी वो पागल के संभालना जरूरी बा। ना जाने कैसा जमाना आ गइल बा। बुआ ई काहे बिसर जाता रू?
कि वह पागल के देख रेख करे के कारण आज बाबूजी के ऑपरेशन हो रहा बा। तो ठाकुर साहब कोनो एहसान नहीं खे करत। इतना बड़ा पागल के संभालन कोनो मामूली बात नहीं थे। अनुजा तू चुप रहा। माई देखा, सबसे जरूरी बा बाबूजी के ऑपरेशन, और हम यहाँ रही चाहे ना का फर्क पड़ता। वैसे भी हम सुमन से सब बात की खबर लेते रहे फोन पर। बाकी हमारे वहाँ रहल बहुत जरूरी बा माई। माई बेटा, हमरा हिम्मत नहीं के कि तोहर बाबूजी के जाके बोली कि तू आज जाता रू। तू अपने से जाके बोला। महतारी खुदे बेटी के भेजे खातिर तैयार बाड़ी। ऐसे कि महतारी खूब मजबूर बाड़ी। राउर ऑपरेशन जो होए वाला बा सब राउर बेटी के कमाल बा। भगवान अगर ऐसन बेटी घर में देस तो बेटा के कमी महसूस ना होके। बात तो राउर एकदम सच बा महादेव बाबू। हमरा अपना बेटी पर बड़ा गर्व बा। ए मास्टर जी, उस समय बेकारे न चिंता करत रहनी कि बेटी के दूसरा के घर में भेज देनी। अरे हमरा बस चले नू तो बेटी सब के बॉर्डर पर भेजल जाए ताकि दुश्मन का सीना कांप जाए। अरे तब न दुश्मन के पता चली कि इस देश की बेटी में कितना दम होला। बाबूजी आवा आवा बेटी आवा, बैठा। तो हम रोआ से जाए के इजाजत ले आलन। का आजे चल देबू? जी बाबूजी, बाकी हमार वहाँ गइल बहुत जरूरी बा। बिटिया काल है ऑपरेशन बा, अगर रुक जाइतू तो। पर चाचा जी, ठाकुर साहब से हम वादा के लिए बनी आजे लौटे के। आखिर विक्रम बाबू के देखभाल भी तो हमरे जिम्मेदारी बा। देखनी महादेव बाबू, इमे आके हम मजबूर हो जाते हैं। ऐसा मत कहीं बाबूजी। हमरा अपन कर्म अपन फर्ज दोनों निभावे के बा। राउर बिटिया ठीक कहत बा मास्टर जी। वो अपन फर्ज निभा चुका, ओकरा के ओकर कर्म निभावे दी। ठीक बा बेटी, जा जा। फोन आए बा। राज के फोन बा। अरे राज बेटा। हाँ हेलो बाबूजी, प्रणाम। खुश रह खुश रह। हाँ, चाचा जी के तबीयत के बारे में जाने खातिर फोन कैली है। कैसन बाड़न चाचा जी? काल ऑपरेशन बा। हम मास्टर जी के घरे में बैठल बानी। ला खुदे बतियाला। प्रणाम चाचा जी। खुश रहो बेटा। प्रभु कैसन बानी? ठीक होके के कोशिश में लागल बनी। तनुजा के खून पसीना और परिश्रम के कमाई के उड़ावे के तैयारी में लागल बनी। बाबूजी इरो का कहतन? जे सच में बेटा होके कर रहल बनी। हेलो राज बाबू, बाबूजी के बात पर ध्यान मत दे। तन्नू, तू फोन लेके घर से बाहर आ जा। हेलो हेलो, सुना तनी? बोली का बोले के बा? तू नौकरी ज्वाइन कर लेलो, हमरा के बतावल भी जरूरी ना समझ लो। अरे हमरा थोड़का भी इंतजार नहीं कर सकेलो तू। एगो पागल के देखभाल करे के काम मतलब अपन जिंदगी के खतरा। तू ऐसा काहे कर रहल बाड़ू तन्नू? हम हो गइल और बात, अब हम फोन रखी? ना, फोन मत काटा, पहले हमरा जवाब दे। और सवाल के जवाब काल मिल जाए जब बाबूजी के ऑपरेशन हो जाए। बाकी हम बर्दाश्त नहीं कर सकत कि हमार का बोली का बोले के चाहता नहीं? तू जाने लो सब कुछ। हम नौकरी छोड़ के चला बतानी। आखिर ओकरा बाद रोक करेम का? हम रहब तोहरा लगे।
तब वो हम ही नौकरी नहीं छोड़ सकत। अगर हम तोरा से शादी कर ली तब? हम शादी नहीं करे के चाहत। सच सच बताओ, का तू हमरा से प्यार ना करे लो? ना करे नहीं। हम खाली दोस्त बानी और दोस्त रहब। रहुआ अपन ख्याल रखब। अब हम फोन रखता। तब का विचार बा? यार से समझी बने के तैयारी कर जाओ। जल्दी ऑपरेशन करवा लें, शादी ब्याह में बहुत काम करे को होला। अच्छा बाबूजी, वैसे आँख के लेके ज्यादा चिंता करे के जरूरत नहीं है। हमार सहेली सुमन राउत देखभाल यहाँ रही। वो खाली हमार सहेली नहीं है, ओकरा दवाई के भी पूरा नॉलेज बा। वैसे चाचा कहत रहलन कि ओकरे दवाई से रोआ राहत मिलल हा। और वैसे भी जे तकलीफ बा वो तो आजे बर खातिर बा, काल तो ऑपरेशन होखी वाला बा। अरे रउआ और बहुत बहुत धन्यवाद जे रउआ हमरा खबर के अनुभव पूरा बात बतौला हमरा के। अच्छा तो रउआ हमरा बोकारो कब दिया? बोकारो का मतलब? अरे अभी रउआ हमरा के पूरा धन्यवाद दे देनी, तो ये बताएं कि बोकारो कब दिया? अच्छा बाबूजी, अच्छा खुश। बबुआ ये दवाई खा ला। दवाई खाए के बा? सुनो ना, दवाई खाए के बा। अरे जरूरी बा दवाई। अच्छा तब तू अपन बड़ी दोस्त से खाइया दवाई। तू आ गइल बाड़ी, बड़ी दोस्त आ गइल बाड़ी। आ गइल बाड़ी। परी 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 विक्की बाबू, का भेल विक्की बाबू? ई का भेल मंजली? बुझाता देवर जी फेर इनकर स्वागत कैलन है। केकरो चोट उट तो नानू लागल हा? बुझात नहीं खे दीदी, सब केहू के माथा गोड़ सब सही सलामत बा। का भई बेटी? कहीं चोट तो नहीं ना आई? अच्छा तनुजा बेटी, तू जा, हम लल्ला के लेके आवता। जी हम ठीक बानी, हम विक्की बाबू के लेके चल जाए। चिंता मत करी हा बेटी, ठाकुर साहब डॉक्टर साहब से बात कर ले बाड़न। कल तो हर बाबूजी के ऑपरेशन हो जाए। जी अच्छा ठीक बा, जा। चला लल्ला, तू हो चला। रह दिया, कोनो बात ना, हम इनका के लेके जाता नहीं। चलिए चलिए। हो दादा, माँ जी, ये लड़कियां देवर जी पे कोनो जादू टोना के लेबे का? हाय, सोची ना, रोवा साथे ना गेलन, ओकरा साथे राउंड हाथ छिड़क के चल देलन। हाँ, तोनी दुन्नु भी ई जादू कर सकत रहलू हा दुल्हन। बाकी तू दुन्नु तो पागल खाना भेजे के चक्कर में रहलू हा। अब वही जादू कोई और कर रहल बा तो तोहनी के बुरा लगता। मंजली, अगर इहे जादू बेसी चल गई ना तो इहे लोग के सर के मलामत हो जाई। कैसन जादू दीदी? कबो कबो ना बात समझ में आनू तने चुप रहबू नु तो काम चल जाई। बकलोल। अच्छा ये बताई, रउआ दौड़ के कहाँ जात रहनी है? परी दोस्त आइल रहली। हाँ, बाकी परी दोस्त तो रउए लगे आवत रही है ना। तब फिर रउआ देखी था गिर गई नहीं, हम लोग के गिरा देनी। कहीं चोट तो ना लगल?
ना परी, हमरा के छोड़ के मत जाइया। ना जाम, बाकी अब रुआ सुत जाई, हम तनी हाथ मुंह धो के आओ तनी, ठीक बा? ठीक बा। तनुजा, अच्छा बहन जी तू आ गेलू। काहे ई सवेरे से तंग कैलान का? ना तंग ना कैलन हा, बाकी एको दाना अन्न के मुंह में ना डालन हा। बस जब देखा तब परी दोस्त कहाँ गईली, परी दोस्त कहाँ गईली। रमा दीदी, हम रुआ से एगो बात करे के चाहतनी। बोला। रमा दीदी, इनकर परी के साथ का रिश्ता बा? जहाँ तक हमरा मालूम बा, इनकर पत्नी के नाम तो शायद अनुराधा बा ना? हाँ, हुनकरे के दुलार से भैया परी कहत रहलन हा। तो कई हमरा के लागत तो इहे बा, भैया तारा के भौजी के जगह देले बाड़न। बाकिर ये तो ठीक नहीं खे, इनकरा मन में एक गलतफहमी मिटावे के पड़ी। देखा, अब तो भैया ना तो माँ बाबूजी के पहचान लेनन और ना केहू और के। जौन दिन सबके पहचाने लगियन, ये गलतफहमी भी दूर हो जाए। तनुजा, तू अपना आँखी से देख ला कि तारा इला के बाद हमार भैया कितना निश्चिंत से सूत गईला ना, कितना भरोसा बा उनका के। अगर ये भरोसा टूट गई तब। बाकी रमा दीदी, इनकर हमरा खातिर ऐसे उतावला भाई ठीक नहीं खे। देखा तनुजा, अब इस दुनिया में भैया तारा से बा केहू के ना पहचान लेलन और ना जाने ना। हमार पूरा विश्वास बा कि तू ही हमार भैया के पहल का जिंदगी वापस लौटा सकू। हम अपन जिम्मेदारी निभावे के पूरा कोशिश करब रमा दीदी। बाकी एगो बात कहे के चाहता नहीं। कहीं वैसे घर के बात तक केहू से ना कहे के चाहे, लेकिन अगर ये घर में केहू से तारा कुछ कह देलस ना, तब तू ओकर बात के बुरा मत मानिया। हमरा भैया के तू छोड़ के मत जाइया। खा हम सर के कसम कि तू हमरा भैया के छोड़ के ना जाइबू। बोला ना तनुजा, तू हमरा भैया के छोड़ के ना जाइबू।